सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। उपराष्ट्रपति चुनाव लेल कल होयत मतदान। दिल्ली के बुराड़ी मैदान में पानी भर जाय से सबला लमहर मानव तिरंगा न बनावल जा सकल। राहुल गांधी कहलका कि हम डेराय वाला न ही, जिनकरा जे करेला है से करथन। जदयू के राष्ट्रीय अध्यक्ष ललन सिंह कहलका कि जदयू पहले खुद के मजबूत करत, फिर गठबंधन पर करत विचार। 66वीं बीपीएससी के टॉप 10 में 7 गो इंजीनियरिंग के छात्र शामिल हथ, जेकरा में 5 गो आईआईटीएन हथन। सेवानिवृत्त आईएएस अतुल प्रसाद के बनावल गेल बीपीएससी के अध्यक्ष। हाई स्कूल लेल होयल प्रधानाध्यापक के परीक्षा में कुल 12,547 गो में 421 गो शिक्षक बनलन प्रधानाध्यापक। बगहा के 6 गो मजूर अरुणाचल में एगो पत्थल के नीचे दब गलन, जेकरा में 3 मजूर के मौत हो गए, 3 गो के बचावल जाल गए। सारण के भेलदी और मकेर थाना में दारू पिए से 7 आदमी के है मौत के खबर, तब 15 आदमी के आंख के रोशनी चल गलक। ब्रिटेन के प्रधानमंत्री के दौड़ में अब ट्रुस सुनक से ढेर आगे निकल गलन। चीन ताइवान के बीच बढ़ल तनातनी, युद्धाभ्यास करित चीन 11 गो मिसाइल दागल, जेकरा में 5 गो मिसाइल जापान में जाके गिरल। गुरिल्ला युद्ध करला तैयार हथ ताइवान के सैनिक। अजरबैजान और आर्मेनिया में हो रहा है अपने में बमबारी। पाकिस्तान में 1200 बच्छर पुरान मंदिर फिर से खोलल गए, ई दोसर के कब्जा में है। फिनलैंड और स्वीडन के भेटाए नाटो के सदस्यता। गया जी के ब्रह्मस्थ तालाब में जगमगा रहा है लाइट और साउंड, लोग एकरा देखेला जुट रहलन है। बेलागंज में एगो फाइनेंस कंपनी के एजेंट से लुटेरा सभे 3 लाख रुपया लूट लेलन। पुरुषोत्तम एक्सप्रेस के शौचालय से विदेशी दारू गया के पुलिस बरामद गए। डुमरिया के राकेश और स्वाति बीपीएससी में मारलन बाजी। गया के अलगे अलगे जगह पर मनावल गए तुलसीदास के जयंती। और अब कुछ खेल के समाचार। तेजस्वी शंकर ऊंची कूद में कांस्य पदक जीतलन। हरमनप्रीत कौर के हैट्रिक से वेल्स के हरा के भारत हॉकी के सेमीफाइनल में जगह बना लेलक। सिंधु और श्रीकांत बैडमिंटन के प्री क्वार्टर फाइनल में जगह पक्का कर लेलन। 48 स्वर्ण, 38 सिल्वर, 39 कांस्य के साथे ऑस्ट्रेलिया है नंबर 1 तक 5 स्वर्ण, 6 रजत, 7 कांस्य के साथे भारत नंबर 7 पर है। पहल का T20 match में दक्षिण अफ्रीका आयरलैंड के 21 रन से हरा दिला। जहां तक मौसम के सवाल है, आसमान में बदरी आवा है, पानी बरसा है, बाकी घंटों न लगे चल जाए। मैंने अकाल के लक्षण अभी वो मडरा रहा है। उन्हें कोरोना से भी देश त्रस्त है, इसलिए मुंह होना पर मास्क लगाते। चली चली एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।